एमिति संस्कार दे तो झील को लालन पालन कलु जे शेषे मो मुहरे कालिपा पड़ीला आमिति कलंकिनी झील को मु मो काशी राज्य रखी केबे नुह अरे एमिति कलंकिनी झील ए काशी राज्य रहिबा अधिकार ही नहीं। बापा आपण मत जिते जहाँ कहतु जिते गाली दिंतु हेले गोटे कथा शुणु मुख्य भी हेले भी आपण को माँ को आए मो काशी राज्य मो सांग साथी को मो छाड़ी कुआड़े जीविनी मो कुआड़े भी जीविनी मो मते छाड़ तू कुआड़े जीविनी ओ कुआड़े भी जीविनी तो निष्पत्तिटा तो शुणाइलु हे मो निष्पत्तिटा शुण तू जदि ए काशी राज्य छाड़ी चली जीवनी तो ए पितार मला मुह देखिब छातिर कलेजा अलगा हब केमिति रहिबा बाट चलिबा केमिति रहिबा बाट चलिबा। बापा ए काशी राज्य को छाड़ी मु बहुत दूर को चली हेले बापा आपण को मो हाथ जोड़ी अनुरोध करुछि केवल आज गोटे राति केवल आज गोटे राति मते मां सहित रहिबाकु सुजोग दियो से अधिकार मध्य तू हराई बसुछ सब बापा हाँ सब का से अधिकार मध्य तू हराई बसुछ मन हे बकड़ा बोल माने बापा मो खुशी फगुण आशा करू मो जीवन राणी दियोनी से दुखर श्रावण बंची रही बाबू हब तोते मोर हिलारण बंची रही बाबू हब तोते मोर हिलारण सरिनी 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 फगुण आसिला श्रावण सरिनी फगुण आसिला श्रावण अलगा हब केमिति रहिबा बाट चलिबा केमिति रहिबा बाट चलिबा आखे हब क्षण क्षण लुह झरिबा मन हेब कण बोल मानिबा बंची रही बाबू हब तोते मोर हिलारण बंची रही बाबू हब तोते मोर हिलारण सरिनी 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 फगुण आसिला श्रावण सरिनी फगुण आसिला श्रावण सरिनी फगुण आसिला श्रावण सरिनी फगुण आसिला श्रावण।
ତାକୁ ଝୁରି ଝୁରି ଲୁହ ହେଲା ବୈତରଣୀ ବାଟ ସରେ ପାଦହାରେ ମିଳିଲା ପଣ ତାସରେ ମମତାକୁ ଝୁରି ଝୁରି ଲୁହ ହେଲା ବୈତରଣୀ ବାଟ ସରେ ପାଦହାରେ ମିଳିଲା ପଣ ତାସରେ ଶୁଭେ ଆଜି ମାଡକ କେହି ଶୁଣିଲେ ପାଦ ଆଜି ଝୁଣ୍ଟି ପଡ଼େ କେହି କହିଲେ ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ହବ ତତେ ମୋର ହେଲା ରଣ ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ହବ ତତେ ମୋର ହେଲା ସରିରେ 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 ଫଗୁଣ ଆସିଲା ଶ୍ରାବଣ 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 শামুকা এ মা মতে ছাড়ি যালি তু মাকু ছাড়ি তু জানি তু আমার রাজ্য ছাড়ি তু জানি তু ফেরিয়া মা তু ফেরিয়া বেদাবতী আরে তুমি যদি তোমার ঝিওকে চাহুথাও তাহলে চালি যাও আরে চালি যাও তা সাথীরে একা বঞ্চিব এ বরকত কেশরী ଆଉ ଭାବି ନେବ ତା ଝିଅ ସହିତ ତା ପ୍ରାଣ ପ୍ରିୟ ବେଦମତୀ ବି ମରିଗଲା ବୋଲି ଆଉ ଯଦି ତୁମେ ମତେ ଚାହୁଁଥାଅ ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସ ବିଶ୍ରାମ ପ୍ରକୋଷ୍ଠକୁ হে ঠাকুরে আরে গোটে বলি ঝিও পাইছিলে এই দিন দেখিবা পাই আরে কোটিকি ଯିବି কাহা পাই বঞ্চিবি আরে নিয়াকু গলে মধ্য মরিবি আর পাড়িকু গলে মধ্য মরিবি কোটিকি না যেମିତି ହଉ ମୋ ସମୟକି ନିଶ୍ଚୟ ବୁଝାଇ କହିବି ଆରେ ଗୋଟେ ବୋଲି ଛକ ରାଜ୍ୟରୁ ଫେରାଇ ଆଣିବାକୁ ନା ନା ନିଶ୍ଚୟ ବୁଝାଇ କହିବି শান্তি শান্তি অতি শান্তি ছোট আজ্ঞা খেলটা এইনে আরম্ভ রাজা ঝিও শামুকা শামুকা এ শামুকাটা গলা দড়া খাইকি ঘরু আজ্ঞা হেলে কুয়াড়ে জীবরে তা প্রেমিক নিকটକୁ তা প্রেমিক নিকটକୁ পৌঁছিবা ପୂର୍ବରୁ ତାର ସେଇ ପ୍ରେମିକଟାକୁ ଯଦି ମୁଁ ମାରିଦିଏ ତାହେଲେ ତ ଆପଣଙ୍କର କଚେ ପୁଅ ପାର ନିଶ୍ଚୟ ଯିବ ଏ শামুকা ସେଇ ସାଗରକୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଆଉ ସେଇ ସାଗରଟା ବି ନିଶ୍ଚୟ শামুকাକୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ଆସିବ ସେଇ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ছোট ଆଜ୍ଞା ଆମେ ଚାଲ ସେଇ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରରେ ଲୁଚି ରହିବା ଯେମିତି ସେଇ ସାଗରଟା ଆସିବ ସେଠାରେ ଶଳାଟା ହଣା ଖାଇବ ବାସ୍ শামুকা ସେମିଖା କଣ କହିଲୁ ସେମିଖା ସେମିଖା ନୁହେଁ ବେ শামুকা শামুখা শামুকা নয় শামুকা এ শামুকা এই দেখ তোর নিকটକୁ নিশ্চয় ଆସିବି ହଁ আরে তু যদি মোর ন হেবু କାହାରି কাহারি হেবা পাই দেবি ନା তু কেবল মোর চল মন্দির